श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो आजच्या युगात खूप भक्त कर्जाच्या विळख्यात अडकलेले आहेत त्यांच्या आयुष्यात खूप साऱ्या समस्या आहेत दिवसेंदिवस त्यांच्या आयुष्यातील समस्या वाढतच चाललेल्या आहेत खूप सारे प्रयत्न करूनही यशस्वी होता येत नाही आहे सारखे पैशाच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे तर मग स्वामी भक्तांनो काळजी करू नका आज आम्ही तुम्हाला या सर्व समस्यांपासून मुक्त करणार आहोत आज आम्ही तुम्हाला कर्जमुक्तीचा स्वामी मंत्र देणार आहोत पण अट एकच आहे की हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐका जर मध्ये सोडणार असाल तर आत्ताच हा व्हिडिओ सोडून तुम्ही जाऊ शकता आणि जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकणार असाल तर तुम्ही नक्कीच कर्जाच्या विळक्यातून मुक्त होणार आहात जो कोणी बघतं हा मंत्र शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनातील सर्व समस्या लवकरच दूर होतील त्यामुळे स्वामी भक्तानो हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐका जर तुमच्याकडे या मंत्रासाठी वेळ नसेल तर तुम्ही हा मंत्र मोबाईलवर लावून सोडून द्या तुम्हाला या महान शक्तिशाली मंत्राचा लवकरच फायदा होणार आहे चला तर मग प्रेमळ स्वामी भक्तानो उशीर न करता या महान शक्तिशाली मंत्राचा जप ऐकूया जर तुम्ही जप चालू असताना अर्धवट सोडून जाणार असाल तर मी तुम्हाला आधीच सांगतो की या मंत्राचा तुम्हाला अजिबात फायदा होणार नाही म्हणून स्वामी वक्तानो, हा मंत्र शेवटपर्यंत ऐका ओम अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावताराय स्वामी राजाय नम ओम अक्कलकोट निवासी उणदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामीराय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय नाध्ता स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामीराय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी ऊर्णदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी ऊर्णदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामीराजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कल निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कल निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उल्लदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी ऊलदत्तावताराय राजाय राजाय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ निवासी स्वामी राजाय नमः ॐ निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उल्लदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उणदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोट अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी स्वामी राजाय नमः ॐ अक्कलकोटनिवासी उर्णदत्तावताराय स्वामी नमः ओम अकलकोट निवासी ओं दत्तावताराय स्वामी राजाय नमः